जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमर छत्तीसगढ़ी तिहार पोरा के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो आज हरे पोरा संगवारी हो, तो चलो आज के व्लॉग ला शुरू करथन सुबह से। तो चलो व्लॉग में बने रहा आप मन। तो संगवारी हो, देख सकत हो, आज मैं बनाए हवं ठेठरी अउ काली बनाए रहे हवं खुरमी। अउ पहली बार जीवन में मैं अपन हाथ से ठेठरी बनाए हवं। अउ कुछ ऐसे हेबे दे, एकदम जल्दी से थोड़ा सा बनाए रहे, ज़्यादा नहीं। तो आधा पूजा में लग गे अउ आधा बचिस हे। अउ दे वाला ला तो कल बनाए रहे हवं, कल ही पूरा खतम हो गे, मतलब आधा से ज़्यादा हा। अउ पूजा होइस हेबे, तो दो ठो लास्ट बचे हेबे। एला ठोकला खा लेथव मैं हा। सब पोरा म डार दे पापा, नान नान। तो संगवारी हो, येला मेहा रेडी टू ईट पाउडर से बनाए हवं, जेन ह हमन ला मिलथे आंगनबाड़ी में, है ना। तो ओकर से बनाए हवं, अउ ना थोड़ा से मेहा गेहूं आटा भी डाले रहे हवं एमा घर के। अउ इतना जबरदस्त टेस्ट, इतना जबरदस्त टेस्ट, आप मन भी जरूर से ट्राई करके देखो। एमा डालडा नहीं डाले हवं, मुअन बर मैं गरम तेल ला डाले रहे हवं। एकदम अच्छा बिस्किट जैसे संगवारी हो, मतलब इहाँ कोई नहीं खावय हा, देवर ना, ए हा, लेकिन एकदम पसंद करिस हे, नहीं खावत रहिस हे, वैसने वाला होही इसी कहि के, लेकिन एकदम पसंद करिस हे, एकदम अच्छा बने हे अउ बिस्किट टाइप के बने हे, फायदा भी करथे, है ना, काबर कि एमा बहुत सारा अलग-अलग दाल वाल कुछ-कुछ मिले हवे प्रोटीन के, तो फिर बहुत ज़्यादा फायदेमंद हवे एला खाना। एकदम अच्छा लगत हेबे, आप मन भी जरूर से ट्राई करके देखो, जेकर घर रेडी टू ईट पाउडर है तेकर घर, है ना। मतलब कि एमा ना मैं अउ गेहूं आटा डाले हूँ तो फिर ज़्यादा अच्छा लगिस हे, नहीं तो थोड़ा सी ना ओकर सुगंध आथे जरूर दाल वाल के, ऐसे लगथे भाई मोला, एकदम अच्छा लगत हे। अउ अरे हो, देख सकत हो, अभी शाम हो चुके हे, बादल के कलर तो एकदम झकास लगत हे, एकदम नीला नीला, वाह, मस्त लगत हे। तो यही बहाना, चलो छत जाया जाए। संगवारी हो, आप मन ल बता देता हूँ कि हमर घर कोई भी तीजा पोरा माने ले नहीं आए, मतलब अभी तीजा तो आए नहीं है, पोरा माने ले नहीं आए, कोई भी नहीं आए। उम्मीद करत रहन कि आ जाही ऐसे कहि के, लेकिन कोई नहीं आइस हवे। अउ मैं घर में अकेला हवं, है ना। अब पोरा मन ला कौन फोड़ही? चार चार ठन पोरा है, देख सकत हो। अब कौन फोड़ही संगवारी हो, वही तो दिक्कत है। मैं ही फोड़हूँ एक ठोक ला जाके जगह। अउ ऐसे देखा जाए तो पारा में भी एके झन बस आए बे तिजहारिन अभी तक, अउ कोई नहीं आए। हमरो घर चारों झन में से एक झन भी नहीं आए। देखथन कल दो झन आने वाला है बे, तो कौन कौन आथे एला देखबो, अउ मिलाहूँ जरूर से आप मन ला, ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहा संगवारी हो। पतिदेव गे हेबे अभी रायपुर गे हेबे काम से, मतलब कि अभी नहीं, सुबह के। अउ ना मैं नारियल पानी ला पिए बर भुला गे रहेंव। अगर ओह जान डरही, आही अउ देखही नहीं पिए के, कितना चिल्लाही, इतना चिल्लाही। अउ नहीं ओकर सामने में हांसबे नहीं त अउ अब्बड़ चिल्लाथे। अब पता नहीं, इसने चिल्लाने वाला पहली बार आहे, मतलब कि सिचुएशन है ना, मतलब कि पहली नहीं चिल्लात रहिस, कुछ खावत चाहे मत खावत, ऐसे वाला में कुछ नहीं बोलत रहिस इसने। लेकिन ना अब अब्बड़ गुस्सा करथे, कुछ चीज़ ला नहीं खावे ना तो अब्बड़ चिल्लाथे। अउ नारियल पानी ला अगर जान डरिस के वो आके देखही, अउ फोन करे बर भुला गे हे दरी, मतलब कि आज कि नारियल पानी ल पीहेच कि नहीं से कहिके, अउ घर में आही अउ देखही ना तो मोला बहुत चिल्लाही, ओकर ले अच्छा पी लेथंव। एकदम बिजी होही तभे वो फोन नहीं कर पाए होही, नहीं तो ना रोज मोला, अगर घर में नहीं रही तो रोज मोला फोन करही, "चल दूध पी, चल नारियल पानी पी," ऐसे। अउ न रानू मनु सीजी व्लॉग कहत रहिस हे कि काय काय फॉलो करथस बताबे अइसे करके, तो खाना पीना में होही काय काय फॉलो करथस कहिके, तो मैं जरूर से एक ठो वीडियो बना के बताहूँ, ठीक है। फिलहाल अभी तो मैं नारियल पानी अउ दूध वगैरह ला तो डेली पीथँव। तो संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज़ बताना चाहत हूँ, आप मन पूरा वीडियो ला देखे करो, अगर मोर वीडियो ला टच करे हो तो, है ना, कुछ कुछ सीखे ल जरूर से मिलही। नारियल ला ना हमेशा संगवारी हो, कच्चा नारियल ला छोटे ही लेना चाहिए। हमन काय करथन पता है, बड़े नारियल ला लेथन, ओमा ज़्यादा पानी मिलही अइसे करके, तो अइसे नहीं रहा है ओमा, ओमा ना पूरा ना खरोरी बन जाथे, नारियल बन जाथे, मलाई बन जाथे पूरा, है ना, नारियल खुरहोरी बन जाथे, सॉरी। तो संगवारी हो, बड़े वाला नारियल में ना खुरहोरी ज़्यादा बन जाथे अउ ओमा पानी कम रहिथे, बहुत कम रहिथे, है ना। अउ जे छोटे वाला नारियल रहिथे ना, एमा ना मलाई नहीं बने रहे, तो एमा पानी ज़्यादा रहिथे, बहुत ज़्यादा रहिथे। भले छोटे रहिथे, लेकिन एक डेढ़ गिलास आराम से पानी आ जाथे एमा। अउ का होय पता है, पति देव ना बड़े वाला लावय ज़्यादा, तो फिर ना ओमा ना दू घुटका, तीन घुटका से ज़्यादा पानी नहीं डालत रहिस हे। तेकर बाद ना, अउ कभी कभी अइसे करे हो कि छांटत रहिस होही त कुछ कुछ ह छोटे आ जाए, कुछ कुछ बड़े। तो अइसने सोचन, तो हमन ह सोचन कि छोटे वाला में पानी ज़्यादा अइसे कहिके, तो अइसने कई ठन में रहत होही, अइसे सोचत रहेन ना। लेकिन मैं एक ठो वीडियो देखे हूँ शॉर्ट्स वाला ना, ओमा बताइस हे वइसने। ओकर बाद मैं ह सच में बोले हूँ कि छोटे वाला लाबे अइसे कहिके, तो छोटे लाए ना संगवारी, इतना सारा पानी रहिथे, अउ एक आध ठक गलती से बड़े आ जाथे ना, दू तीन घुटका से ज़्यादा रहिबे नहीं करे ओमा पानी। अउ अइसे हिल गे ना, मतलब कि समझ जाओ कम है पानी, नहीं हिलत त पानी ज़्यादा है। तो संगवारी हो, मेहा ये सोचत हूँ कि मेहा पोरा ला फोड़ँव त फोड़ँव कोन जगह। मोला अकेल्ला जाए लागी फोड़े बर। पूछहूँ पति देव आही त कति फोड़ देथे कहिके, तन ओला धर के जाहूँ, तन फोड़बो। ए, आगे, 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 नाम लेते आगे। हाँ, चल फोड़बो पोरा ला, कोई नहीं है फोड़ैया। हाँ, पापा बताइस मोला, दादी आज एक दिन दादी खतम हो रहिस कहिके। हाँ, नहीं पता रहिस मोला। जा हे, ओइसने बधाया है ना। हाँ। ऊपर में बादल कैसे खिसकत हे बे। खिसकत बादल है। संगवारी हो, पति देव तो लेगिस नहीं है मोला, चल मोला लेग जो कहत हूँ तो पोरा फोड़े बर ही जगह, तो अब मैं यहाँ बाहर में फोड़ देता हूँ, कम से कम नींद पूरा कर देता हूँ, है ना। चलो संगवारी हो बाहर। नहीं लेगत हे तो घरे जगह फोड़ देता हूँ। ये। चलो, हो गई। तो संगवारी हो, पोरा के ही दिन दादी खतम होय रहिस हे कि बतावत रहिस हे पापा ह, तो बहुत साल ले नहीं मानिस हे। अउ अगर कोई भी त्योहार में कोई भी खतम हो जाथे ना उहिच दिन, तो जब तक गाय गरवा नहीं हुआ ना, लइका नहीं हुआ ना, तब तक वो त्योहार ला माने ही नहीं जाए, चाहे कोई से भी त्योहार रहे। तो फिर गाय जमने रहिस कहिथे, तेकर बाद से चालू करिस पोरा ला, लेकिन उतना भी अच्छा से नहीं मनावत रहिस हे, जैसे पहली मनावा वैसे। तो आज पापा बतात रहिस पूजा करत करत कि ओकरे सेती नहीं मनावत रहे, अइसे कहिके। तो पता चलिस हे संगवारी हो। अउ तो चलो व्लॉग में आप मन ह बने रहो।